ਦਸਮ ਪਿਤਾ ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ। ਜਿੱਥੇ ਮਹਾਨ ਯੋਧਾ ਨੇ, ਸੂਰਬੀਰ ਨੇ, ਤਲਵਾਰ ਦੇ ਧਨੀ ਨੇ, ਕਲਮ ਦੇ ਧਨੀ ਨੇ, ਕਵੀ ਨੇ, ਸ਼ਾਇਰ ਨੇ, ਗੀਤਕਾਰ ਨੇ, ਸੰਗੀਤਕਾਰ ਨੇ, ਅਜੀਬੋ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਸ਼ਾਇਰੀ ਆਪ ਦੇ ਮਧੁਰ ਕੰਠ ਤੋਂ ਬਾਹਰ ਪ੍ਰਗਟ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਈਸ਼ਵਰ ਦੀ ਰੂਪ ਰੇਖਾ ਹੈ। ਸਮਾਜ ਦੀਆਂ ਤਾਮੀਰੀ ਰੁਚੀਆਂ ਨੇ, ਰਾਜਨੈਤਿਕ ਸੁਧਾਰ ਹੈ, ਮਨੁੱਖਤਾ ਦੀ ਉਸਾਰੀ ਹੈ। ਈਸ਼ਵਰੀ ਸਰੂਪ ਦਾ ਚਿਤਰਨ ਜਿਸ ਪਾਵਨ ਸ਼ਬਦ ਵਿੱਚ ਕਰਦੇ ਨੇ, ਉਹਦੀ ਕਾਵਿ ਸ਼ੈਲੀ ਆਪਣੇ ਆਪ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਮਹਾਨ ਰੂਪ ਰੱਖਦੀ ਹੈ। ਪੰਕਤੀਆਂ ਪਹਿਲੀਆਂ ਤੇ ਜਾਣੀਆਂ ਪਹਿਚਾਣੀਆਂ ਨੇ। ਪ੍ਰਭੂ ਜੋ ਤੋ ਕੈ ਲਾਜ ਹਮਾਰੀ, ਹੇ ਪ੍ਰਭੂ ਮੇਰੀ ਲੱਜਾ ਤੇਰੇ ਹੱਥ ਵਿੱਚ। ਹੁਣ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਸਰੂਪ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਮਾਂ ਵਿੱਚ ਉਸਦਾ ਸਰੂਪ। ਪਰ ਜਿਸ ਸ਼ੈਲੀ ਨੂੰ ਸਤਿਗੁਰ ਨੇ ਅਪਣਾਇਆ ਹੈ, ਕਵਿਤਾ ਦੇ ਜਗਤ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਇਹ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਅਪਣਾਇਆ, ਜਿਸ ਦੀ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਨਕਲ ਹੋਈ ਹੈ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਸ ਸ਼ਬਦ ਤੋਂ ਬਾਰ-ਬਾਰ ਫਿਦਾ ਜਾਂਦੇ ਸਨ ਰਾਬਿੰਦਰਨਾਥ ਟੈਗੋਰ। ਮਹਿਜ਼ ਇਸ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਸ਼ਬਦ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨਵੀਨ ਸ਼ੈਲੀ ਦਿਖਾਈ ਦਿੱਤੀ। ਉਹ ਇਹ ਹੈ ਕਿ ਸਤਿਗੁਰ ਅਗਲੀਆਂ ਸਤਰਾਂ ਵਿੱਚ ਜਿਸ ਅੱਖਰ ਨੂੰ ਪਹਿਲੇ ਅਲਫਾਜ਼ ਵਿੱਚ ਸ਼ਬਦ ਵਿੱਚ ਵਰਣਨ ਕਰਦੇ ਨੇ, ਸਾਰੇ ਸ਼ਬਦਾਂ ਸਾਰੇ ਅਲਫਾਜ਼ਾਂ 'ਚ ਉਹੀ ਇੱਕ ਅੱਖਰ ਪਹਿਲੇ ਰਹੇਗਾ। ਜੈਸੇ ਪ੍ਰਭੂ ਜੋ ਤੋ ਕੈ ਲਾਜ ਹਮਾਰੀ, ਹੁਣ ਨੰਨੇ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨਾ ਨੰਨਾ। ਨੀਲ ਕੰਠ ਨਰ ਹਰ ਨਾਰਾਇਣ, ਨੀਲ ਬਸਨ ਬਨਵਾਰੀ। ਹੁਣ ਇਹ ਨੰਨਾ ਚੱਲਦਾ ਹੈ। ਨੀਲ ਕੰਠ ਇੱਕੋ ਸ਼ਬਦ ਹੈ, ਨੀਲ ਬਸਨ ਇੱਕ ਸ਼ਬਦ ਹੈ। ਨੰਨੇ ਤੋਂ ਗੱਲ ਆਰੰਭ ਕੀਤੀ, ਨੰਨੇ ਤੇ ਸਮਾਪਤੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਫਿਰ ਪੱਪੇ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨੇ ਪਰਮ ਪੁਰਖ ਪਰਮੇਸ਼ਰ ਸੁਆਮੀ। ਪਰਮੇਸ਼ਰ ਸੁਆਮੀ ਇੱਕੋ ਹੀ ਸ਼ਬਦ ਹੈ। ਪਰਮ ਪੁਰਖ ਪਰਮੇਸ਼ਰ ਸੁਆਮੀ, ਪਾਵਨ ਪਵਨ ਆਹਾਰੀ। ਸਾਰੀ ਸਤਰ ਵਿੱਚ ਪੱਪਾ ਹੀ ਚੱਲਦਾ ਹੈ। ਫਿਰ ਮੰਮੇ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨੇ ਮੇਰੇ ਪਾਤਸ਼ਾਹ। ਮਾਧੋ ਮਹਾਜੋਤ, ਮਹਾਜੋਤ ਇੱਕ ਸ਼ਬਦ ਹੈ। ਮਾਧੋ ਮਹਾਜੋਤ ਮਦ ਮਰਦਨ ਮਾਨ ਮੁਕੰਦ ਮੁਰਾਰੀ। ਫਿਰ ਸਤਿਗੁਰਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੰਨੇ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਨਿਰਬਿਕਾਰ ਨਿਰਜੁਰ ਨਿੰਦਰਾਵਨ ਨਿਰਬਿਕ ਨਰਕ ਨਿਵਾਰੀ। ਕੱਕੇ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨੇ ਕਿਰਪਾ ਸਿੰਧ ਕਾਲ ਤ੍ਰੈਦਰਸੀ ਕੁਕ੍ਰਿਤ ਪ੍ਰਣਾਸਨਕਾਰੀ। ਧੱਦੇ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨੇ ਧਨ ਰਪਾਨ ਧ੍ਰਿਤ ਮਾਨ ਧਰਾਧਰ ਅਨਬੇਕਾਰ ਅਸਧਾਰੀ। ਹਉ ਮਤ ਮੰਦ ਚਰਨ ਸਰਨਾਗਤ ਕਰ ਗਹਿ ਲਿਓ ਉਭਾਰੀ। ਟੈਗੋਰ ਕਿਹਾ ਕਰਦੇ ਸਨ, ਇੱਕ ਸ਼ਬਦ ਵਿੱਚ ਔਰ ਇੰਨੀਆਂ ਥੋੜੀਆਂ ਸਤਰਾਂ ਵਿੱਚ ਇਤਨੇ ਇਨਾਮ, ਇਤਨੇ ਰੂਪ, ਇਤਨੀ ਬੁਲੰਦੀ, ਇਤਨੀ ਉਡਾਰੀ। ਐ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ, ਇਹ ਤੇਰੇ ਹਿੱਸੇ ਆਈ ਹੈ, ਇਹ ਤੇਰੇ ਦਿਮਾਗ ਦੀ ਸੋਚਣੀ ਹੈ, ਇਹ ਤੇਰੇ ਹਿਰਦੇ ਚੋਂ ਨਿਕਲਿਆ ਹੋਇਆ ਫੁੱਲ ਹੈ, ਜਿਸ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਮਹਿਕ ਬਾਹਰ ਪ੍ਰਗਟ ਹੋਈ ਹੈ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਵਾਕ ਜੋ ਕਾਵਿ ਸ਼ੈਲੀ 'ਚ ਪ੍ਰਗਟ ਹੋਏ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਦੇਸ਼ ਸੁੱਤਾ ਹੋਇਆ ਜਾਗ ਪਿਆ। ਸਦੀਆਂ ਤੋਂ ਇਹ ਗੁਲਾਮ ਦੇਸ਼ ਮਹਿਜ਼ ਇਸ ਵਾਸਤੇ ਕਿ ਸੁੱਤਾ ਹੋਇਆ ਸੀ। ਇੱਥੇ ਅਫਗਾਨੀ ਆਏ, ਈਰਾਨੀ ਆਏ, ਅਰਬੀਅਨ ਆਏ, ਮੰਗੋਲ ਆਏ, ਡਚ ਆਏ, ਪੁਰਤਗੇਜ਼ ਆਏ, ਫ੍ਰੈਂਚ ਆਏ, ਫਿਰ ਅੰਗਰੇਜ਼ ਆਏ। ਬਹੁਤ ਛੋਟੀ ਛੋਟੀ ਕੌਮਾਂ ਨੇ ਇਤਨੇ ਵੱਡੇ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਗੁਲਾਮ ਰੱਖਿਆ। ਇੱਕ ਦੋ ਦਿਨ ਗੁਲਾਮ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ, 1000 ਸਾਲ ਗੁਲਾਮ ਰੱਖਿਆ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸੁਕਰਾਤ ਦਾ ਇਹ ਵਾਕ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ ਇੱਕ ਦਿਨ ਲਈ ਗੁਲਾਮ ਹੋ ਜਾਏ, 1 ਸਾਲ ਪਛੜ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼
एक साल ਲਈ ਗੁਲਾਮ ਹੋ ਜਾਏ ਉਹ 100 ਸਾਲ ਪਛੜ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਔਰ ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ 100 ਸਾਲ ਵਾਸਤੇ ਗੁਲਾਮ ਹੋ ਜਾਏ ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਲਈ ਪਛੜ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਇਹ ਦੇਸ਼ 1000 ਸਾਲ ਗੁਲਾਮ ਰਿਹਾ ਹੈ। ਦੂਜੀ ਗੱਲ ਉਹ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ ਇੱਕ ਦਿਨ ਲਈ ਗੁਲਾਮ ਹੋਇਆ ਹੈ, ਸੁੱਤਾ ਪਿਆ ਸੀ, ਜਾਗਿਆ ਹੈ, ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ 1 ਸਾਲ ਲਈ ਗੁਲਾਮ ਹੋਇਆ ਹੈ, ਬਿਮਾਰ ਸੀ, ਤੰਦਰੁਸਤ ਹੋਇਆ ਹੈ, ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਪਰ ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ 100 ਸਾਲ ਗੁਲਾਮ ਹੋਇਆ ਹੈ, ਇਹ ਤੇ ਮੁਰਦਾ ਸੀ, ਮਰ ਚੁੱਕਿਆ ਸੀ, ਇਹ ਤੇ ਕਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਚੁੱਕਿਆ ਸੀ। ਕਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਏ ਹੋਇਆ ਇਹਨਾਂ ਮੁਰਦਿਆਂ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਜਾਨ ਪਾਈ, ਆਪਣਾ ਖੂਨ ਦੇ ਕੇ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਖੂਨ ਦੇ ਕੇ, ਆਪਣੇ ਸਵਾਸ ਦੇ ਕੇ, ਆਪਣੇ ਪ੍ਰਾਣ ਦੇ ਕੇ, ਔਰ ਉਸ ਦਾ ਹੀ ਸਦਕਾ ਹੈ ਕਿ ਦੇਸ਼ ਦੀ ਸੰਸਕ੍ਰਿਤੀ ਬਚ ਗਈ, ਦੇਸ਼ ਦਾ ਧਰਮ ਬਚ ਗਿਆ। ਆਪ ਦੀਆਂ ਉਸਾਰੀ ਤੇ ਤਾਮੀਰੀ ਰੁਚੀਆਂ ਜੋ ਆਪ ਦੀ ਕਾਵਿ ਸ਼ੈਲੀ ਦੇ ਰਾਹੀਂ ਪ੍ਰਗਟ ਹੁੰਦੀਆਂ ਰਹੀਆਂ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਵੀਂ ਫੂਕ ਮਨੁੱਖਤਾ ਦੇ ਅੰਦਰ ਭਰ ਦਿੱਤੀ, ਨਵਾਂ ਜੀਵਨ ਪ੍ਰਦਾਨ ਕੀਤਾ। ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਸੰਤੋਖ ਸਿੰਘ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਛਾਏ ਜਾਤੀ ਏਕਤਾ ਅਨੇਕਤਾ ਬਿਲਾਏ ਜਾਤੀ, ਹੋਵਤ ਕੁਚੀਲਤਾ ਕਥੇ ਬਨ ਕੁਰਾਨ ਕੀ। पाप ही पर पक जाते, धर्म धसक जाते, बरन गरक जाते, सहत विधान की। देवी देव देवरे संतोख सिंह दूर होते, रीत मिट जाती कथा वेदन पुराण की। श्री गुरु गोविंद सिंह पावन परम मसूर, मूर्त ना होती जो पै करना निधान की। ऐसी बख्शिश भरी जे मूर्ति ना होंदी तो देश दी संस्कृति, देश दा धर्म, देश ਦੀਆਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਪਰੰਪਰਾਵਾਂ ਫਿਰ ਸੁਰਜੀਤ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਸਨ। ਮਰਨ ਦੇ ਕਿਨਾਰੇ ਸਨ, ਮਰ ਚੁੱਕੀਆਂ ਸਨ। ਇਹ ਸੁਰਜੀਤ ਕੀਤੀਆਂ ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਆਪਣੇ ਬੋਲ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਪਣਾ ਇੱਕ ਸ਼ਬਦ, ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਪਣੀ ਮੰਗ, ਆਪਣੀ ਚਾਹਤ, ਤਰਜ਼ੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਾਹਰ ਪ੍ਰਗਟ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਵਾਕ ਹੈ ਮੇਰੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦਾ, ਜੋ ਕਿਛ ਇੱਛ ਕਰੋ ਧਨ ਕੀ, तो चलियो धन दे संदेश ते आवे। हे प्रभु, मैं तेरे कोल धन दी इच्छा नहीं करदा। क्यों? बिना इच्छा तो धन 10 दिशावां तो मेरे कदमां दे चल के अपने आप आ रहे हैं। मैं क्यों कामना करा, मैं क्यों इच्छा करा। जो किछ इच्छ करो धन की, तो चलियो धन दे संदेश ते आवे। ओ सब रिद्धन सिद्धन पे हमरो नहीं नैक, या ललचावे। योगी जपीश्वर तपीश्वर तप करदे ने, रिद्धि मिले, सिद्धि मिले, हत्थां च बरकत आवे, करामात मिले। धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज कहंदे ने, किसे सिद्धि दी लोड़ नहीं, किसे रिद्धि दी लोड़ नहीं। मेरे मन विच रिद्धियां सिद्धियां दा कोई लालच नहीं, इहदी मैनूं कोई लोड़ नहीं। ओ सब रिद्धन सिद्धन पे हमरो नहीं नैक हिया ललचावे। और सुनो कछ जोग बिके, कर कौन इतो तप के तन तावे। तूने तपाने जल धारा करने, प्राणायाम दी साधना करके उम्र नूं लंबा करना, ए मेरे जीवन दी चाहत नहीं है। बहुत छोटी जी जिंदगी गुरु गोबिंद सिंह जी महाराज ने जीवी है, कुल 42 साल संघर्ष रहा है। उस वक्त दे हकूमत दे मुखी औरंगजेब नाल जिंदा रहा है वो 92 साल। जिंदगी रही गुरु गोबिंद सिंह दी 42 साल। हैरानगी, जब कोई हैरान होके ऐसा पूछता है तो मैं कहना, फुल दी जिंदगी बहुत थोड़ी होंदी है, बहुत थोड़ी होंदी है। कंडे दी जिंदगी बहुत लंबी होंदी है, बहुत लंबी होंदी है। कंडा खिड़िया ही नहीं कि मुरझाएगा कि, फुल खिड़िया है और जो खिड़दा है मुरझांदा है। जिथे जिंदगी है उथे ही खतरा है, जिथे जिंदगी ही नहीं पहले ही कब्र च पिया है उन्हों की खतरा है। जलदे हुए दीपक नूं खतरा है, बुझे हुए दीपक नूं की खतरा है, खिड़े हुए फुल नूं खतरा है, कंडिया नूं की खतरा है। 42 साल जीवे ने पर फुल दी तरह जीवे ने।
ਕਹਿੰਦੇ ਨੇ 1000 ਸਾਲ ਕੰਡਿਆਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜੀਣ ਤੋਂ ਬਿਹਤਰ ਹੈ ਇੱਕ ਦਿਨ ਫੁੱਲਾਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀਵਣਾ। ਅਨੰਤ ਕਾਲ ਤੱਕ ਕੰਡਿਆਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀਵਣਾ, ਉਹਨਾਂ ਕੰਡਿਆਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜੋ ਦੂਜਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਚੁਭਣ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਵੀ ਚੁਭਣ, ਬਿਹਤਰ ਹੈ ਉਸ ਫੁੱਲ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀਵਣਾ। ਔਰ ਇੱਕ ਦਿਨ ਹੀ ਜੀਵਣਾ ਕਾਫੀ ਹੈ ਜੋ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਵੀ ਮੁਅੱਤਰ ਕਰ ਦੇਵੇ ਤੇ ਦੂਜਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਮੁਅੱਤਰ ਕਰ ਦੇਵੇ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਲੰਬੀ ਉਮਰ ਦੀ ਚਾਹਤ ਨਹੀਂ, ਇਸ ਵਾਸਤੇ ਪ੍ਰਾਣਾਯਾਮ ਕਰਨ ਦੀ ਸਾਧਨਾ ਵਿੱਚ ਮੇਰਾ ਸ਼ੌਕ ਨਹੀਂ। ਮੈਂ ਜਲਧਾਰਾ ਧੋਣੇ ਤਪਾਉਣ ਵਿੱਚ ਰੁਚੀ ਨਹੀਂ ਰੱਖਦਾ। ਔਰ ਸੁਣੋ, ਕਛ ਜੋਗ ਬਿਖੇ ਕਰ ਕੌਣ ਇਤੋ ਤਪ ਕੇ ਤਨ ਤਾਵੇ। ਆਖਿਰ ਤੁਹਾਡੀ ਕੋਈ ਚਾਹਤ ਤੇ ਹੋਵੇਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਚਾਹੇ ਅਵਤਾਰ ਹੈ, ਚਾਹੇ ਸੰਸਾਰੀ ਹੈ, ਚਾਹੇ ਸੰਤ ਹੈ, ਚਾਹੇ ਰਾਜਨੈਤਿਕ ਹੈ, ਉਹਦੀ ਜੀਵਨ ਦੀਆਂ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਚਾਹਤਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਖਾਹਿਸ਼ਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਉਹ ਪਾਇਆ ਤਕਮੀਲ ਤੱਕ ਲੈ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ। ਤਾਂ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਕਾਮਨਾ ਤੇ ਹੋਵੇਗੀ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਛੁਪਾਉਂਦੇ ਨਹੀਂ, ਜ਼ਾਹਿਰ ਕਰਦੇ ਨੇ। ਇਹ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵਾਕ ਬੜਾ ਕੀਮਤੀ ਹੈ, ਸੁਣਨ ਯੋਗ ਹੈ। ਦੁਹਰਾ ਰਿਹਾ ਮੈਂ, ਜੋ ਕਿਛ ਇੱਛ ਕਰੋ ਧਨ ਕੀ, ਤੋ ਚਲਿਓ ਧਨ ਦੇ ਸੰਦੇਸ਼ ਤੇ ਆਵੇ। ਔ ਸਭ ਰਿद्धਨ ਸਿद्धन पे हमरो नहीं नैक हिया ललचावे। और सुनो, कछ जोग बिखे कर कौन इतो तप के तन तावे। जूझ मरो रण में तज भय तुम ते बस श्याम अह बर पावे। ए प्रभु यही बर दे, मजलूम दी खातर, देश दी खातर, धर्म दी खातर मैं मैदान दे जंग दे ਜੂਝਦਾ ਲੜ ਮਰਾਂ, ਆਪਣੇ ਪ੍ਰਾਣਾਂ ਦੀ ਆਹੂਤੀ ਦੇ ਦਿਆਂ। ਹੋਰ ਕੋਈ ਇੱਛਾ ਨਹੀਂ, ਹੋਰ ਕੋਈ ਇੱਛਾ ਨਹੀਂ। ਮੈਂ ਮਰਨਾ ਚਾਹਨਾ ਦੇਸ਼ ਤੋਂ, ਮੈਂ ਮਿਟਣਾ ਚਾਹਨਾ ਮਜ਼ਲੂਮ ਤੋਂ, ਮੈਂ ਫਿਦਾ ਹੋਣਾ ਚਾਹਨਾ ਦੇਸ਼ ਦੀਆਂ ਪਰੰਪਰਾਵਾਂ ਤੋਂ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਦੇਸ਼ ਭਗਤ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਮਾਜ ਸੁਧਾਰਕ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਧਾਰਮਿਕ ਅਵਤਾਰ ਰੂਹੇ ਜ਼ਮੀਨ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਹੋਇਆ ਹੈ, ਜੋ ਆਪਣੇ ਹਰ ਤਲ ਤੇ ਸੰਪੂਰਨ ਹੈ, ਮੁਕੰਮਲ ਹੈ, ਹਰ ਦਿਸ਼ਾ ਵਿੱਚ ਮੁਕੰਮਲ ਹੈ। ਦੇਖਿਆ ਗਿਆ ਬੜੇ ਬੜੇ ਦਾਨੀ ਹੋਏ ਨੇ, ਉਹ ਸੂਰਬੀਰ ਨਹੀਂ ਸਨ, ਸੂਰਬੀਰ ਸਨ ਤੇ ਭਗਤ ਨਹੀਂ ਸਨ, ਭਗਤ ਸਨ ਤੇ ਉਹ ਯੋਧੇ ਨਹੀਂ ਸਨ। ਲੇਕਿਨ ਇੱਕ ਸ਼ਖਸੀਅਤ ਐਸੀ ਆਲਮੇ ਵਜੂਦ ਦੇ ਚਾਹੀ, ਉਹ ਭਗਤ ਵੀ ਹੈ, ਉਹ ਯੋਧਾ ਵੀ ਹੈ, ਉਹ ਦਾਨੀ ਵੀ ਹੈ। ਉਹ ਭਗਤ ਐਸਾ ਹੈ, ਹਰ ਵਕਤ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਰੱਖਦਾ ਹੈ। ਤਲਵਾਰਾਂ ਦੇ ਟਕਰਾਹਟ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਉਹਨੂੰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਧੁਨ ਸੁਣਾਈ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਬਰਖਾ ਦੀਆਂ ਬੂੰਦਾਂ ਉਹਨੂੰ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਦੀ ਰਹਿਮਤ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਵਗਦੇ ਹੋਏ ਦਰਿਆ ਉਸਨੂੰ ਗਿਆਨ ਦਾ ਬਹਾਵ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਚੜਿਆ ਹੋਇਆ ਸੂਰਜ ਉਹਨੂੰ ਰੱਬੀ ਨੂਰ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਹੇ ਰਉ, ਹੇ ਸਸ, हे करुणानिध मेरी अभय बेनती सुन लीजे। हे प्रभु तू रवि है, हे प्रभु तू शशि है, तू ते चंद्रमा है, तू ते सूरज है, तू ते दरिया है, तू ते खिड़िया होया फुल है। ऐसियां ऐसियां तशबीहां दित्तियां ने। धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज ने आप नूं हर रूप दे परमात्मा दी उतरदी हुई बख्शिश दिखाई दे रही है। धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज इस भाव ਨੂੰ, ਇਹਨਾਂ ਤਿੰਨ ਰੁਚੀਆਂ ਨੂੰ, ਉਹ ਯੋਧਾ ਨੇ, ਉਹ ਦਾਨੀ ਨੇ, ਉਹ ਭਗਤ ਨੇ, ਆਪਣੀ ਬਾਣੀ ਵਿੱਚ ਥਾਂ ਥਾਂ ਤੇ ਪ੍ਰਗਟ ਕਰਦੇ ਨੇ, ਤਾਂ ਕਿ ਦੇਸ਼ ਯੋਧਾ ਬਣ ਸਕੇ, ਦੇਸ਼ ਭਗਤ ਬਣ ਸਕੇ, ਦੇਸ਼ ਦਾਨੀ ਬਣ ਸਕੇ। ਸ਼ੋਮ ਨਾ ਬਣੇ, ਦਾਨੀ ਬਣੇ, ਕਠੋਰ ਨਾ ਬਣੇ, ਨਾਸਤਿਕ ਨਾ ਬਣੇ, ਭਗਤ ਬਣੇ, ਕਾਇਰ ਨਾ ਬਣੇ, ਸੂਰਬੀਰ ਬਣੇ, ਯੋਧਾ ਬਣੇ। ਔਰ ਐਸਾ ਯੋਧਾ ਕਿ ਲੱਖਾਂ ਦਾ ਵੀ ਘੇਰਾ ਪੈ ਜਾਏ ਤੇ ਆਖ ਦੇਵੇ, ਭਾਵੇਂ ਲੱਖਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਜਿੱਤ ਨਹੀਂ ਸਕਦਾ, ਪਰ ਲੱਖਾਂ ਨਾਲ ਮੈਂ ਲੜ ਤੇ ਸਕਦਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਤਲਵਾਰ ਚੁੱਕਣਾ, ਇਹ ਲੜਨਾ ਮੇਰਾ ਸ਼ੌਕ ਨਹੀਂ, ਮੇਰੀ ਮਜਬੂਰੀ ਹੈ।
बड़े कीमती बोल और उन्हां दी इस शायरी नूं जफरनामा कहंदे ने और ये सारी पर्शियन दे च है। ये पहले अवतारी पुरुष ने जिन्हां दी रचना संस्कृत दे च है, अरबी दे च है, पर्शियन दे च है, ब्रिज दे च है, पंजाबी दे च है और हर रचना आसमानां नूं पाड़ के बुलंदियां नूं छूंदी है। धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज साफ कह रहे ने, बला चारगी दरम्या आमदम बतदबीरो तीरो तो फंग आमदम। लाचार होके मैं तलवार चुकी है, खुशी नाल नहीं, खेड़े नाल नहीं। मैं देखे है और मैं ऐसा समझदा, चूंकारज हमा हीलते दरगुयस्त हलालस्त बुरदम्बा शमशीर दस्त। हथ जोड़ के अगर जालम दे कदम रुकदे नहीं, हीले तरले विचार नाल धारा नाल अगर जालम अपने पैरां नूं नहीं रोकदा और अपने पैरां दे थले मजलूमां दे सिर कुचलदा है, रुकदा ही नहीं, तलवार चुकना मैं अपना धर्म समझदा। चूंकारज हमा हीलते दरगुयस्त हलालस्त बुरदम्बा शमशीर दस्त। धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज दी सिफत और सलाह विच एक मुस्लिम कवि अला यार खां बड़े बुलंद पाया बोल सतगुरु बारे कहंदा है, इंसाफ करे जी में जमाना तो यकीन है, कह दे गुरु गोविंद का सानी ही नहीं है। अगर दुनिया दे चिंतक विचारक दार्शनिक लेखक इंसाफ दी दृष्टि नाल गुरु गोबिंद सिंह नूं देखन ते उस नतीजे ते पहुंचणगे कि हे परिपूर्ण परमात्मा, गुरु गोबिंद सिंह दी सिरजना करके तू अपनी करामात नूं अपनी कला नूं इंतहा ते पहुंचाया है। लाला दौलत राय ने एक किताब लिखी है उर्दू विच, स्वाने उमरी गुरु गोबिंद सिंह। स्वाने उमरी गुरु गोबिंद सिंह ये आर्या समाज दे उगे प्रचारक सन। दीवाचे विच भूमिका दे चो कहंदे ने, ईश्वर दी सारी रहमत खत्म होई जिथे बने गुरु गोबिंद सिंह। ईश्वर दी सारी सियाणप जिथे खत्म होई बने गुरु गोबिंद सिंह। ईश्वर दी सारी कोमलता जिथे इकट्ठी होई बने गुरु गोबिंद सिंह। और ईश्वर दी सारी कारीगरी जिथे खत्म होई बने गुरु गोबिंद सिंह। ईश्वर दा साहस दलेरी सूरबीरता जिथे इकट्ठी होई उसे तो ही बने गुरु गोबिंद सिंह। लाला दौलत राय कहंदे ने, हे प्रभु, ये तेरी कारीगरी दा कमाल है कि गुरु गोबिंद सिंह जैसा मुजस्मा तू रचिया, सिरजना की थी है, जो हर पहलू दे मुकम्मल है, जो हर पहलू दे पूर्ण है। कहंदे ने घेरे है अज कुछ एहलकारां ने जो उस वक्त दे शहनशाह नाल गूढ़े संबंध रखते सन, पर धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज दे भी शरदा रखते सन। हाथ जोड़ के एक कहंदे ने, महाराज थोड़ी सुलह करा दईए, क्यों? किले मसमार हो गए, पिता शहीद हो गए, 4 बच्चे भी थोड़े शहीद हो गए, सिंह भी थोड़े सारे मारे गए। हुण थोड़े कोल शस्त्र भी नहीं, हुण थोड़े कोल बस्तर भी नहीं, हुण थोड़े कोल थोड़ा घोड़ा भी नहीं, हुण थोड़े जेब दे च धन भी नहीं रहा, हुण तुसीं कल्ले रह गए, तनहा रह गए। ये असीं तुहानूं देख रहे हां। ऐसी हालत दे च साडी शरधा है वक्त दे हुक्मरान नाल थोड़ी सुलह करा दईए। साहिब कहंदे ने, सुलह दे च जीवना साडा धर्म है, सुलह दे च जीवना साडी जिंदगी है, सुलह कुन तबीयत साडा फर्ज है, साडा सुभाव है। फिर महाराज असी सुलह करा देने आ, एक शर्त है कि तुसी हार मान लो, असी सुलह करा देने आ।
ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ, ਹਾਰ ਤੇ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਹਾਰ ਹੋ ਜਾਣੀ ਹੋਰ ਗੱਲ ਹੈ, ਹਾਰ ਮੰਨ ਲੈਣੀ ਹੋਰ ਗੱਲ ਹੈ। ਨਹੀਂ ਮੰਨ ਸਕਦੇ ਹਾਰ। ਪਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤੇ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ, ਨਾ ਸ਼ਸਤਰ, ਨਾ ਵਸਤਰ, ਨਾ ਕਿਲੇ, ਨਾ ਮਹਿਲ, ਨਾ ਧਨ, ਨਾ ਸੰਪਦਾ, ਨਾ ਸਿੰਘ, ਨਾ ਫੌਜ। ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਬਾਰ ਬਾਰ ਇਹ ਨਾ ਆਖੋ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੈ ਮੇਰੇ ਕੋਲ। ਕੁਛ ਕੀ ਹੈ? तो मेरे पातशाह दे बोल कलाम, परशियन दी कविता। ना साजो, ना बाजो, ना फौजो, ना फर्श, खुदावंद बख्शंदई ऐशो अर्श। ठीक है, मेरे कोल फौज नहीं, मेरे कोल किले नहीं, मेरे कोल धन संपदा नहीं, पर मेरे हिरदे च खुदा दी याद है। जितने चिर तक वो मेरे हिरदे च बैठा है, मैं हार नहीं मन सकता, क्योंकि ये तो खुदा दी हार हो जाएगी, ये परमात्मा दी हार हो जाएगी, मैं नहीं मन सकता। तुसी इतना ही तस्लीम कर लो कि थोड़े 4 बच्चे मार दिते गए ने, शहीद कर दिते गए ने। इसका जवाब जो सतगुरु एहलकारां नूं देंदे ने, लिखे हुए जफरनामे दे राहीं वक्त दे हुक्मरान नूं देंदे ने, ये बोल भी बड़े कीमती ने। चाह शुद्ध के चूं बच गां कुश्ता चार, कि बाकी बमांदस्त ते चीदा मार। की होया? तुसी मेरे 4 बच्चे मार दिते, अजे वो पेचीदा सप मौजूद है जो पता नहीं कितने बच्चियां नूं जन्म देवेगा। ऐसा क्यों मेरे पातशाह ने आख्या? उस जमाने च सिख नूं भुजंग कहण लग पे सन, सप कहण लग पे सन। सप नूं फारसी दे मार कहंदे ने। तो किधरे सिख लंघदा पिया होवे तो कहंदे सन ई मारमी रफ्ती, ई मारमी आमद, ये सप जा रहा है, ये सप आ रहा है। तो उन्हां दे बोलां नूं सतगुर उन्हां दे सामने करदे ने, अजे वो पेचीदा सप मौजूद है, पता नहीं कितने बच्चियां नूं जन्म देवेगा। चाह शुद्ध के चूं बच गां कुश्ता चार, के बाकी बमांदस्त पेचीदा मार। चे मर्दी के अगर खामोशां को नहीं, के आतिश दा मारा फेरोजा को नहीं। ये कोई मर्दानगी ते नहीं है, ये कोई अकलमंदी ते नहीं है। 4 चिनगारियां नूं बुझा देना ते शोलियां नूं भड़का देना। 4 बच्चियां दी मौत, ऐ वक्त दे हुक्मरानों, ये ते मैं बुझियां होइयां 4 चिनगारियां ही समझदा। शोले ज्यादा भड़क उठे ने, ज्यादा भड़क उठे ने। जल जाएगा इस विच जुल्म, जल जाएगा इस विच तशद्दद, जल जाणगियां इस दे बेइंसाफियां। लेकिन हुण जो हाथ जोड़ के एहलकारां ने कहा और उसका जो मेरे पातशाह ने जवाब दिता है, वो काबिले शुनीद है, गौर नाल विचारण वाला है। कहंदे ने एहलकार, कम से कम तुसी खुले शब्दां च यही मान लो कि साडे बच्चे मौत दे घाट उतार दिते गए ने। 4 बच्चे मौत दे घाट उतार दिते गए ने, इतना ही कह दो। इस नाल भी असी सुलह सफाई दे कदम अगे तोर सकते हैं। हुण जो धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज दे बोल ने, उन्हां एहलकारां दे प्रति, वक्त दे हुक्मरान दे प्रति बुलंद पाया ए बोल, जिस विच साहस, दलेरी, सूरबीरता, दूरदृष्टि और फिर कवि दी कविता अपने रंग दे झलकदी पई है। पातशाह कहंदे ने, संगे बदगो गर अगर, कासाए जरी शिकंद। दुष्ट मनुख अगर भारी भरखम पत्थर चुक के सोने दे प्याले नूं तोड़ना चाहे, तो महाराज कहंदे ने मैं कबूल करदा, सोने दा प्याला टूट जाएगा, पत्थर नहीं टूटेगा, नहीं टूटेगा। सोने दा प्याला टूट जाएगा। संगे बदगो गर अगर, कासाए जरे शिकंद, कीमते संग ने फजायद वजर कम न शूद। पर बड़ी कीमती गल मेरे पातशाह कहंदे ने। ठीक है, मैं तस्लीम करदा, एक दुष्ट मनुख वजनी पत्थर चुक के
सोने दे प्याले नूं तोड़ना चाहे, प्याला टूट जाएगा, पत्थर नहीं टूटेगा। लेकिन टूट के भी सोने दे प्याले दी कीमत कोई घटनी नहीं, और नट टुट के पत्थर दी कीमत कोई वधनी नहीं। इसनों धन गुरु ग्रंथ साहब जी महाराज दी बाणी कहंदी है, कूड़ ने खुट्टे नानका ओढ़क सच रही। सतगुर दियां ओ कुर्बानियां, ओ बख्शिशां, ओ तामीरी रुचियां उसने अंजामकार ऐसे खालसे नूं जन्म दिता जो एक जीवदी जागदी कौम है, एक जीवदा जागदा देश दा निशान है। एक ऐसी कौम दा उदय होया जो देश दी रक्षा है, देश दी वाड़ है। एक ऐसे पंथ दी सिरजना हुई जिस नाल देश दी संस्कृति बची, और इसनों मेरे पातशाह ने नाम दिता खालसा। खालसा खालसा। सिर्फ संत होवे कायर हो जाता है, मुथाज होता है। सिर्फ सिपाही सिपाही होवे जालिम हो जाता है, दुष्ट हो जाता है। लखां साधु संतां दे होंदे होया देश गुलाम हो गया, क्योंकि कायर सन। मुट्ठी भर सिपाहियां ने देश नूं गुलाम कीता, क्योंकि दुष्ट सन, जालिम सन। सिपाही सिर्फ सिपाही होवे दुष्ट हो जाता है, जालिम हो जाता है। ते संत सिर्फ संत पने च रवे कायर हो जाता है। विसाखी वाले दिन धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज ने सिपाही नूं संत नाल जोड़िया, संत नूं सिपाही नाल जोड़िया, और नाम रखिया संत सिपाही। ये संत भी है, ये सिपाही भी है, पर इसनूं तखल्लुस दिता खालसा। खालसा। गुरु नानक दे 9 स्वरूपां ने संत नूं जन्म दिता। उसे ही संत नूं धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज ने सिपाही बना दिता। संत सिपाही सही मैने जो संत नहीं ओ सिपाही नहीं हो सकता, दुष्ट होवेगा, जालिम होवेगा, डरावेगा, धमकावेगा। पर जो संत ते है सिपाही नहीं, कायर होवेगा, बुज़दिल होवेगा। जो कायर है, बुज़दिल है, वो डरदा है। जो जालिम है, दुष्ट है, डरांदा है। ये दोवें अवगुण ऐसे ने कि परमात्मा दे विचकार दीवार खड़ी कर देंदे ने। साहिब कहंदे ने मैं उसकी तामीर कीती है जो खालसा है। तो खालसे तो मुराद ओ जो संत है, सिपाही है, सिपाही है, संत है। ये प्रभु नाल जुड़िया होया है, समाज नाल भी जुड़िया होया है, और समाज दियां कुरीतियां ज़ुल्म ते तशद्दुद नूं रोकण लई ये सिपाही है। देश तो मिटण लई ये सिपाही है, पर प्रभु तो सदके होण लई ये संत है। प्रभु दा चिंतन करदा है, ये संत है। इस तरह दी साजना विसाखी वाले दिन होई, जिसदा हुण 300 साला साजना दिवस बड़े शौक नाल, बड़े उत्साह नाल सारा देश गौरमेंट पद्धर ते भी, देश पद्धर ते भी, समाज पद्धर ते भी, धार्मिक पद्धर ते मना रहे है। मुबारकां मुबारकां। ए खालसा हमेशा धन गुरु गोबिंद सिंह जी महाराज दी बख्शिश दा पात्र बनिया रहे, और ए खालसा हमेशा देश धर्म दी तामीर लई अपनी कुर्बानी देंदा रहे।